अमलेश नागेश भाई, एक बात बताओ आप मन कि यार, आप मन के ना एक भी इंटरव्यू नहीं मिलथे, मतलब आप मन के जेन फॉलोअर्स हे, ओमन के सबसे बड़ा शिकायत यही रहिथे कि यार, भाई के इंटरव्यू कब से खोजत हन हमन, लेकिन मिलतेच नहीं। तो एकर रीजन बताओ आप। बहुत दिन से प्रयास रहिस कि मैं इंटरव्यू दूं तो अच्छा समय में दूं, तो वो समय आ गए हे, तो एकर कारण से आज देत हूँ इंटरव्यू। चाय के बाद छत्तीसगढ़ के कॉमेडी किंग यानी कि अमलेश नागेश अब एक नवा फिल्म में नजर आने वाले हैं, जेकर फिल्म के नाम है डार्लिंग प्यार झुकता नहीं। हमर संग अमलेश नागेश से बातचीत करे बर, सीधा ओकर से बातचीत करबो। पहली तो आप मन के आरजे न्यूज में बहुत बहुत स्वागत है। धन्यवाद भैया। अमलेश भाई, पहली तो आप मन ला ये उपलब्धि और जो आज तक जो कीर्तिमान रचे हो, लगातार जे तरीके से आप मन छत्तीसगढ़ में जो क्रिएटिविटी जो पैदा करे हो, लोगन मन ला जो कॉमेडी के माध्यम से हंसाए के जो काम करे हो, ओकर लिए पहले आप मन के जो एक काम है, वो आरजे न्यूज सराहथे। बहुत बहुत धन्यवाद भैया, आप मन के सपोर्ट, मया दुलार की वजह से इतना दूर आए हूँ, तो बहुत बहुत धन्यवाद। हाँ अमलेश भाई, ये जानना चाहते हैं कि अभी जो आप मन के फिल्म आने वाले हैं डार्लिंग प्यार झुकता नहीं, पहली बेनाम बादशाह में आप मन काम करे हो, जम के धमाल मचाए हो, कई ठक आप मन के गीत भी वायरल हो रहिस हे। अब कैसे देखो फिल्म में का कुछ खास है आप मन के? अभी फिल्म में, संगवारी हो, आप सबो झन ला बताना चाहूँ कि बहुत ही सुपरहिट फिल्म हावे, गोल्डन प्रोडक्शन के बैनर तले बनत हे फिल्म, जेकर निर्मात्री है भारती वर्मा और एला डायरेक्शन करे हे हमार प्रणव दादा, जो बहुत ही सुपरहिट फिल्म दे हे छत्तीसगढ़ी में। तो फिर एक बार लेके आथे, जेकर नाम है डार्लिंग प्यार झुकता नहीं, जेमे मोला आप मन के सबो झन के मया दुलार से काम करे के मौका मिले संगवारी हो। और संगवारी हो, आप मन ल बताना चाहूँ, ये आथे 3 तारीख के हर सिनेमा घर में, छत्तीसगढ़ के सबो तन आप मन ल देखे बर मिल जाए, तो बिल्कुल जाहू और देखू। और संगवारी हो, मैं काम करे हूँ तो बहुत ज़्यादा अच्छा लगिस, मोर दूसरइया बार रहिस हे काम यहाँ करे के मौका मिलिस मोला। और ज़्यादा तो नहीं बता सकूँ, बहुत ज़्यादा खुश हूँ मैं यहाँ फिल्म में काम करके, बहुत कुछ देखे सीखे बर मिलिस फिल्म में और बहुत ही रोमांटिक फिल्म हावे और पारिवारिक फिल्म है। का कुछ? बिल्कुल। एमे मैं बने हूँ हीरो के दोस्त हवों, हाँ। जो मैं शहर में पढ़ाई करत रहूँ, फिर शहर में पढ़ाई करे बर हीरो आथे, तो मैं ओकर रूममेट हरों और कॉलेज के ओकर फ्रेंड हरों। और पूरा फिल्म में साथ हूँ, नजर रहूँ हमेशा। संगवारी हो, ये बात हरे, कम से कम 2015-16 के आसपास, जब यूट्यूब में मैं यूट्यूब वाला देखो, तो तुम फोटो देखो, जान डालो, आज मीडिया में पहली बार पकड़ाया है अमलेश भैया। कैसे जी? सबसे पहला सवाल ये कि मीडिया से भगत नहीं ना है, कहाँ रहता भैया दूर कर, तेला बता पहले। भाई, इतना अच्छा काम कर रहा था, अपने मीडिया के सामने आए तो छिपे का जरूरत है? मोला लगथे कि मीडिया वाला मन अब्बड़ चापथे। ये तो का है, चलो ठीक है, आपके ऑब्जर्वर है। देखो भैया, ऐसे नहीं है, मीडिया वाला मन सामने फ्रंट में घलोक लाथे। ये जरूर है कि आपके टैलेंट की वजह से आप सामने हो। सबसे पहले हम बधाई देबो ना आपला कि आपके पास गोल्डन बटन आ गए भाई। बहुत बहुत धन्यवाद। यूट्यूब के बहुत खुशी की बात है, हर कोई ला ये है, ऐसा नहीं तुरंत आसानी से नहीं मिले। हाँ। तो देखो भैया, सबके एक जर्नी रहथे, हमन कई जगह सर्च करेन आपके जाने बर के का जर्नी का है, थोड़ा थोड़ा सब जगह जाने ना बना। आज हमन जो पब्लिक है, हमन जो दर्शक है, वो आप ला देख के समझना चाहिए। सबसे पहले तो ये जो चार रोल, पांच रोल वाला जो सिस्टम है, ये एडिटिंग है, कौन करता, पहले मोला बताओ, एडिटिंग कौन करता है? आप ही करते हो कि आपकी टीम है? वो टीम है ना। अच्छा, टीम करते हो सब काम का? मैं अकेला हूँ टीम। अच्छा। नहीं, तो ये कहाँ से सीखे हो आप ये सब चीज, चार पार्ट में बांटना और फिर जोड़ना? सबसे बड़ा बात ये कि आपके वीडियो में कोई ताम झाम नहीं रहे, ओनली फॉर कंटेंट रहते हो। कोई भी कहाँ से आते कि ये मैं बनाना चाहिए आज वीडियो? हम छत्तीसगढ़िया मन ला खोजे नहीं लगे टॉपिक। जी। जेती ल देखबे तेती टॉपिक टॉपिक पड़े रहथे। और जितना तर मोर वीडियो है वो हर घर परिवार से गुजरे रहथे वो कंडीशन में, और वही में बनथे वीडियो। और तोर साथ बीत गए रहथे, कब बीत गए हफ्ते हफ्ते, मतलब मैं बोलूँ कि आप हपट के गिरे हो तो आप जानता रहे हो कि हाँ ये चीज़ हो गई, तो वैसने चीज़ मैं उठाता हूँ घर परिवार वाले। जो चार रोल है आपके, ओमे सबसे करीब कामे है आपके, आप कामे ओमे एक्चुअल में का हो आप, अगर ओमे देखा जाए तो? शुरुआत के बात करें, कहाँ से प्रेरणा मिली यार कि मोहन इतने चैनल बनाऊँ या मोहन से वीडियो बनाऊँ, और कहाँ से कॉन्फिडेंस के यार ये मैं बनाऊँ ते लोगन देखी? ये सबसे पहली बात तो लोगन देखी कि नहीं उतना नहीं पता रहिस, मतलब मोला बनाना रहिस बस। तो 2014 के आसपास भुवन बम, बीबी कॉइन्स यूट्यूब चैनल है और आशीष चंचलानी, बहुत सारा इंडिया लेवल के यूट्यूब चैनल है। और मैं बचपन से कंप्यूटर लाइन में हूँ और बचपन से कैमरा लाइन में हूँ। मोर पिताजी फोटोग्राफर है, तो वही लाइन में काम करता हूँ, तो थोड़ा सा टेक्निक में थोड़ा सा ज़्यादा आगे हूँ मैं। तो फिर लगिस कि मोर पास कैमरा है, सब है और लिखता हूँ कुछ कुछ, तो फिर क्यों ना सारा उतारा जाए ला वीडियो में से टाइप की। ओकर पहले मैं जो जोहार छत्तीसगढ़ चैनल है, ओमे ना मैं कैमरा फेस नहीं करत हूँ, मैं बैक कैमरा काम करत हूँ, बस डायरेक्शन करूँ, लड़का मन ला काम करवाऊँ बस। प्लस का होथे कि ना, जो ग्रुप वर्क करबे ज़्यादा समय चाहिए, प्लस वो जमाना में ज़्यादा मोबाइल नहीं, तो इंटरेस्टेड नहीं रहिस बंदा मन कोई, तो फिर ज़्यादा नहीं ध्यान दी। तो फिर यही कारण हरे कि मैं अकेला काम करता हूँ और जो चाहिए कैरेक्टर, जो स्टोरी में स्टोरी लाइन जो मांग करते हैं, वो कैरेक्टर लॉन्च कर देता हूँ। और अब ऐसा हो गया कि मोर जितना भी कैरेक्टर है, सब अपन अपन नाम बना डाले हैं, सब कोई वो जानते हैं और हर वीडियो में मांग करते हैं कि इमे वीडियो रहना चाहिए, इसमें गहरा रहना चाहिए, ऐसे करके। तो फिर वही रहता है। ठीक है, अब तो शूट भी करेंगे ना, मतलब। हाँ, हाँ। चलो। फोन सामने। यहीं बैठ के देखेंगे हम लोग। सनी वगैरह हैं क्या, वो पानी के लिए है? ताबिर की स्टोरी में देखा मैं। हाँ, पत्रिका। हाँ, हाँ, अरे वो तो एकदम कब से एकदम खुश भी हो गए। वो मेरे को, हाँ, मुझे भी वो बहुत टाइम, बहुत उन्होंने भी ऐसे ही पूरा मूवी का कम छूटा, बाकी सब कवर, पूरी बायोग्राफी ले ली उसने। अपॉर्चुनिस्ट है ना सारे लोग। ठीक है भाई। I'll leave it to you. हाँ, ठीक। Thanks भाई। Most welcome. एक मिनट रुक जा। हाँ। आजा भाई। बाय। आजा, आजा। ठीक है, तो ये रिकॉर्डेड है पूरा, इसको बाद में मैं आराम से बैठ के एडिट कर लूंगा, ठीक है? अभी एकदम नॉर्मल बात करेंगे हम लोग, जैसे करते हैं। मेरा वो बिल्कुल नहीं रहता कि यार, हाँ, एकदम ऐसे लिखा हुआ वो सब मेरा है ही नहीं। नहीं, वो ज़्यादा अच्छे लगते हैं। हाँ, वो बनाओ। ज्यादा कंटेंट निकल के आते हैं। हाँ। मतलब, तब अमलेश नागेश भाई, एक बात बताओ आप मन कि यार, आप मन के ना एक भी इंटरव्यू नहीं मिलते, मतलब आप मन के जिन फॉलोअर्स है, ओमन के सबसे बड़ा शिकायत यही रहिथे कि यार, भाई के इंटरव्यू कब से खोजत हन हमन, लेकिन मिलतेच नहीं। तो एकर रीजन बताओ आप। बिल्कुल भैया, इंटरव्यू शब्द से ही हवे के अंदर ला देखना। तो मैं चाहता हूँ जब दिखाए के लगे रही कुछ तभी दिखाऊं करके। तो संगवारी हो, मैं, हाँ, बहुत बिल्कुल, मतलब आप मन सोचे रहो कि इंटरव्यू दूं तो फिर मिर्ची हैंग आउट शो पे, हाँ, सिद्धांत भाई के संग। सिद्धांत भाई के संग। अपन प्रमोशन में करके रहूं भाई। तो आप मन हो कहाँ से, सब मन ला बता दो भाई। सबसे पहले तो आप सब झन ला बताना चाहूँ कि मैं हूँ गरियाबंद जिला से छुरा ब्लॉक और छुरा से अंदर 12 से 13 किलोमीटर अंदर मोर गांव है, गांव कामराज करके। क्या बात है। तो आप एक सेकंड भाई ना वो ना मैं कैमरा के साथ बचपन से खेला मतलब ये खानदानी आर्टिस्ट, हाँ, चलत। बचपन से कैमरा के साथ खेलत आता, तो कंप्यूटर के थोड़ा बहुत नॉलेज बचपन से हवे। तो फिर स्टूडियो डाले हूँ 2010 के आसपास मोर फोटो स्टूडियो। तो फिर वही लाइन में यूट्यूब वगैरह के नॉलेज है, तो फिर यूट्यूब में वीडियो वगैरह देखत रहे, तो फिर भुवन सर के वीडियो देखे, मोर बहुत ज़्यादा अच्छा लगिस। भुवन बम है, आशीष चंचलानी, हर्ष बेलीवाल, बहुत सारा है ना। तो फिर मोला भी मतलब ये मन का है कि 17 के आसपास। 2017 से अभी में अतका पॉपुलैरिटी भाई, हमन ला भी थोड़ा ज्ञान दे दो, थोड़ा बहुत फॉलोअर्स हमारे भी बढ़े। दिन सब कोई हो जाए इसे। हाँ, सब कोई हो जाए फिर क्या है? हाँ, it's hot और बोलना है। It's hot, आप दोनों it's hot बोलो, ठीक है। अभी तो ट्यून रहो मिर्ची पे, अभी तो ट्यून रहो मिर्ची पे। It's hot. It's hot. मजा आ गया। कभी एक बार करा देते। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। हमन ला हमर भाखा बोली, हमर सिनेमा ला अच्छे से सपोर्ट करना है, ताकि ये नेशनल, इंटरनेशनल लेवल पे भी हमर मूवी जा